नुए थर थर कांपै हाथ मेरे, हाथां में दारू की बोतल ले रह्या था। दगा करा मेरी नार नै, पर गाळी ऊपर आळे तै दे रह्या था। सह रह्या था मैं सिर्फ अपणे प्यार नै, हाँ इस फिलहाल नै आया यार बणा लिया मेरी नार नै। अर बचपन तै काळ सर्प मेरे, जो मेरी माँ की दुआ तै टळ रह्या है। अर कदे मेरी गेल खुश राख्या था, आज वो शख्स किसी और के रुपयां पै पळ रह्या है। अर मेरी जान कड़ै मेरे तै साइड स्टेटस लगा के दिखावै, देख यो फौजी बचपन तै जळ रह्या है। पर के हम तू तड़ाक करके बोलै, वा जी जी कहण आळी। हम पानीपत के छोरे, वा दिल्ली की रहण आळी। अर बंद तिजोरी में मेरी बातां ना लको री, जो न रात मेरे सामी खोली। कल बैठी कॉलेज में अपणी सहेली आगे मेरे बारे में कुछ नू बोली। बात सुणो ए सहेली, जिस छोरे की बात बताऊं, वो हरियाणे में पानीपत का छोरा, जिन्नै दिल तै मैं चाहूं। मर जाणा पागल कर ग्या, मेरे दिल नै घायल कर ग्या। टोक भी लागै उसकै बेशक रंग का ना हो गोरा, हे जो कर ग्या मन्नै पागल, पानीपत का था ये वो छोरा। नुए जे घर में लड़ाई हो जा, आँख्यां में पाणी भरता होगा। साची बात मन्नै बेरा कोनी, पर हाँ मेरा भाई प्यार भाभी तै करता होगा। अर सीख दी है भाभी नै भी, छोरी दिल तै चाहे की। सारे भाई विश कर दो, एनिवर्सरी है राहुल स्टार भाई की। नु कहता तम अलार्म लगा के सो, या तड़के उठदे 4 बजे मुर्गे की आवाज देख। तम चिड़िये नै पिंजरे में राखो या खुले उड्डै बाज देख। पूरे कुणबे नै एक मुट्ठी में राखो, पड़दादा आळा राज देख। नशे की आदी कोना बैठकां में बैठता, होक्के का तोड़ देख। स्विमिंग पूलां नै फैल करा, गाम किनारे जाके जोड़ देख। शहर आळे की गाड्डै गाम आळे मिनटां में मरोड़ देख। मरोड़ देख तुम्हारी ताइयां की, यारी पीछै जान लुटा दे, ताकत देख म्हारे भाइयां की। अर फास्ट फूड का नाम लेणा भूल जेगी, एक बार मेरी माँ के हाथ का बणा देसी चूरमा खा के देखिए। मैडम शहर का कहन तो लखाणा भूल जेगी, एक बार मेरे गाम में रह के देखिए। के लाल जोड़े में बैठी वा, जब उसनै मेरी याद आई, म्हारे घरां वा अपणे ब्याह के पूरे 2 महीने बाद आई। मेरी माँ नै आवाज पिछाण ली उसकी, जब कोई है के घर में, उसनै यू बोल बोल्या, "बाजी, बाजी, आई मेरी माँ।" ऐ कहनै फिर गेट खोल्या। गेट खोलते मेरी माँ के पैरां कै हाथ लगा के उस छोरी नै नमस्ते करया। "सदा सुहागन रह बेटी तू," नु कह के मेरी माँ नै उसके सर पै हाथ धरया। अर जो ले री परस हाथ में, वो मेरी माँ नै अपणे हाथां में लिया, बिठा दी मेरे बेड पै वा, उसतै एक गिलास पाणी दिया। मेरी माँ उस खातर चाह बणाण लाग्गी। मेरी माँ का पकड़ा हाथ उसनै, बिठा दी बेड पै वा, खुद ए चाह बणाण लाग्गी। के के बीती उसके ब्याह में, वा सारी बात मेरी माँ तै बताण लाग्गी। जो हमदर्दी मेरे खातर उसके दिल में, मेरी माँ तै जताण लाग्गी। मेरी माँ बोली फेर उस छोरी की बात सुण के, "बेटे, मेरा छोरा बताया करदा तेरे बारे में, थारे तो प्यार की अलग ए कहाणी थी, वो तो बीच में जा तड़गी, नहीं तू बहू बण के म्हारे घर में आणी थी।" वा छोरी बोली के जुकर माँ मरया करदा तेरा छोरा मेरे पै, के आज भी नुए ए मरै है। घणी देर होगी बैठे नै, मन्नै दिख नहीं रह्या, नू बता आजकल तेरा छोरा के करै है। मेरी माँ बोली उसकी बात सुण के, "बेटे, वो तो तन्नै साथ छोड़ दिया, नहीं उसकी तो तेरी ना में ना अर हाँ में हामी थी, बेटे तन्नै आण में देरी कर दी।" वा छोरी बोली, "नू क्यों कह माँ, पिछले महीने उसकी तिरामी थी।" 9:30 बजे का टाइम, मैं अपणे आंगण में अपणी खाट पै लोट रह्या। एक के दम मेरे बारणे आगे एक फकीर आया। "उरे ना बेटा," नू कह के फेर उसनै मैं बुलाया। मुरझाया सा चेहरा मेरा देख के बोल्या, "के दुख तेरी जिंदगी में बेटे, मेरे तै बता दे नै। ना चाहिए मन्नै रुपया, ना चाहिए मन्नै कपड़े, धर के एक रोटी पै चार मेरे खातर ला दे नै।" इतने में मन्नै मेरी माँ तै आवाज लाई, मेरी माँ भी घाल के नै फेर रोटी लाई। जा के नै फेर मैं अपणी खाट पै लेट ग्या। आ के रोटी सुधा वो फकीर मेरे धोरै बैठ ग्या। मेरी माँ भी आगी, मेरी माँ नै देख के बोल्या, "के उजड़ो है सा आंगण लागै थारा, के खो रह्या है? तेरे छोरे के हालात देख के लाग्या कुछ दिन में मर जाएगा, नू बता इसका के हो रह्या है?" मेरी माँ बोली के पहला छोटी तै छोटी बात मेरे तै बताया करता, आजकल भी मेरे तै कुछ नहीं बताता। पहला तड़के सांझ जाया करता मंदिर में, आजकल तो यो घर के मंदिर में भी दीवा तक नहीं लगाता। अर पहले एक दिन में तीन बार रोटी खावै था, आजकल तो 3 दिन में एक टूक तक नहीं खाता। अर इसा हो रह्या मेरा छोरा उसके जाए बाद, जणो शरीर तै आत्मा अलग हो जाए। बाबा कोई पढ़ पाठ या मार दे मंत्र जे वा छोरी फिर तै मेरे छोरे की हो जाए। इतने में "एक गिलास पाणी ला दे माई," कह्या उस फकीर नै। मेरी माँ के जाए बाद वा छोरी देखी उसनै मेरे हाथां की तकदीर में। देखते ही इसा लाग्या जणो मेरा दुख उसनै खाता जावै था। रोटी पाणी खा के वो बाबा गेटां कान जाता जावै था। अर गेटां कान जाते जाते मेरी माँ भी गेटां की कुंडी लाण खातर गई। उस टाइम फेर उस फकीर नै मेरी माँ तै कुछ इसी बात कही कि तेरे छोरे का हाथ देख्या मन्नै, उसके पापां का घड़ा बहुत जल्दी भरण आळा है। माई, तेरी आंख्यां में तै आंसू नी थमै, ऊपर आळा इसा काम करण आळा है। अर जितना हो सकै अपणे छोरे की देखभाळ कर ले। मेरी माँ बोली, "इसी बात क्यों कहवै, कुछ दिन का रह रह्या, मरण आळा है।"